खबर आयल कि साउंड बंद कर जाओ माई के हाथ बढ़ल बा ना 8 बार भइल बा ढेर थी में ना ना बाबू नु सुनलू खत्म बड़ा का पीटे चाचा जी एगो गाना मम्मी के सुने अच्छा ठीक बा तो माई के क्रिया खातिर माई घर में बीमार भी तारा चलते गाना लिखवा पता पुरान गीत तुला में तोरा गावे कि मैंने जिसको दिल ये दिया मैंने जिसको प्यार किया है मैंने जिसको दिल ये दिया है मैंने जिसको प्यार किया है वो बताओ तारे हमारा प्रमोद भाई तुम हमने का अंगूरियन वाड़ान बात तुम को है के हां है जाने खन बैठले वो कुकुर ध्वज नाम हमको हां कुकुर ध्वज दांत सरल बाबे इनका बियाह होत रहे कुकुर ध्वज ओझा जी है बाबा जी हां मेरा रुस होत रहे अरे आवे तो हमरो कोरानी हौआ अब बियाह होत रहे हम कुंवर जी गोर नहीं जा हां रंजित भाई नया चीज है सब हां तो है जाई बैठल बड़े हां मकर ध्वज बगल में मेहरारू जन्नी रंजित भैया अजी अब मकर ध्वज रहले उनकर दुल्हन आ सामने पंडित जी अपन कन्यादान के नेक शुरू होके रहे हां 3500 रुपया बाबुआ ठग ले रहे बाबा बाबा हो मनु बाबानी और बाबा जी रहले रुपया है नहीं दीजिए एक गणेश पुदाई दीजिए अब जाने की तो ओझा जी हमें ओझा बाबू गरम बाइक दो हो मकर ध्वज के ससुर गरम बड़े करी ये पंडित जी वो 3500 ले बाटे अब पैसा खत्म बा अब जो मंगे है नु हां तो ये धरा दे ये धरा दम न मरिया अब निकाल के मुट्ठी में धैले बा पंडित जी वो तेज रहे कनखी से देखलस कि ओ त निकाल ले बा हां कहले के हे दिया आओ 251 रुपया दिया जाए तो कहले बाबा हाथ बढ़ाई ली तो बाबुआ तो देख ले रहे कहता नहीं नहीं हमको नहीं लेना है नहीं कन्या के हाथ में दिया जाए अब जो कन्या के हाथ में देवे चाहता रहे तले मकर ध्वजवा दौड़ के धलक रहा पहले तो ही देवा इतना रुपया पैसा लगा खर्चा करे बन बिया पहले हम हाथ में देब कोनो बात बचते बचते गिरनी हम और बात माइक दिहल जाला लायक बात बोले हां हां और पगड़ी बांध के तहरा के दिहल जाला पगड़िया पगड़िया बांधल जाला के ब्यास लो आइल बा हमरे दुआरा के इज्जत राखी ले बरा रात भर अब तू जवन जवन घटिया शब्द के हेलो वही में होई लाल का कम करो यही में बा ना होयो बा हेलो यही में बा हेलो घटिया शब्द के इस्तेमाल करता रहो हां थोड़ा और कम करो ये रहन रहे एक दिन तारा हमारा गाड़ी गैंग भगे रहे हां चैनल वाला के खूब कमाई भई हां बाकी हमार तहार बहनिए माई लोग कोई तहर वो हमर हेलो के त कमाई खाड़ हो जाई तारा रहन से बाकी गाड़ी सुने के परी त कमलवास कुंवर के लोग कहे जे काहे कमलवास तू अभी लंगड़ा संग वह करो तारा हां वो है त शिकायत हुई हां हां नचनिया कैसन भक्ति अभी बोला है ना बाबू दले भर बोलतर लो रोवो तेरे काहे रोवो तेरे काहे तहु कहते जे काहे रोवो तेरे हां तोर चुप रहो पूछी बबुआ ऐसे तो तीज लेके भाई जाला आ बहिन रोवेले तो चुप कराव जाला दले भर तू चुप कराव तला बुझाइल है जे बहिन है अब भाई के चुप करावते कि मत रो हाय हाय दले भर बहिन मानते बस गही के दल भर अजीत हलचल परिका दल बड़े हलंगड़ जीवा के बना रह नारायण जी बनावले रहस अब बतावा ई भाई बहन के रोल कर ले सब लागल हेरोवे तो
हम कने कोनो रेला मार देलस का जे मुंह में निकल गई। उ लटिए गइल का सुखले हुर देले बा है ऐसे त कोनो रेला मारी नु तब न मने नट्टी पले चढ़ जाला तब आई ये आवाज नट्टी पले चढ़ावे आला आई कले कि का भइल रे कोनो मरले बा त ना कोनो छिनले बा त ना कोनो लेले बा त ना तब कहे रोवत रे तई होने मुंहवा हटा के करे तब लाड़ खाती बताई ई कहत रे हम का फोहर बोलनी है केहू जूता नहीं खेपे अब एहु ले के जूता पहनले बा हां अरे रंजीत बाबू पटना से पहनले हो कीमती दाम के हो हां त कीमती दाम के होई त नहीं खे मारे के ना अगर नरम दाम के होई 150 के हो जा खोल देबे के बा हां आ जूतावा ना मोजवा सुहा किंग कर जनवा ले लेबे नहीं में फलनावा ठिमकनावा हई हौ कोई के तू समाज के बिगाड़ के माटी को देले बड़ा छी छी खाली खाली गाव तारा कम बतियाव तारा ज्यादा कुछ चीज सुनावो लबर लबर शादी क के गावना कली हले अब प्रदेश में भाग गइले अब प्रदेश में जो भगल है हां मेहरारू जैसे कहती है का सुनई कमलबास कट हो देखा कुंवर कट फोन करके अपनी पति परमेश्वर से हम कितना सुंदर पति के दर्जा देता नहीं पति परमेश्वर के फोन कैली हेलो एगो काम करो एगो 24 गो ना तो 12 चैनल के मिलेला स्टूडियो मास्टर के मिक्सचर लंबा बोर्ड होला तो करे के खरीद लो हाई कुल अब चलत नहीं घन सा बाजार में यानी के मार्केट फेल बा कहिए के फेल बा झूठ नहीं के बोलो तोरा से 12 गो चैनल के मिक्सचर स्टूडियो मास्टर लिखल हुई किन ली है कही का काम 2-3 गो लगावला के